भौणी ए भौणी श्रावणी तू कौटी थिलु तोते एतबेले ना मु डाकुची तू केमिति मो पाखक आसिलुनी अरे दे मो सांग मानक सहित खेलु खेलु डेरी हो गला बोली तू मो पर रागिछु। अरे मु ठीक जानी तू तो सांग साथ में खाली खेलुथिबु मो सहित तू खेलिबुनी आज सतरी मु आज तो सहित मु जम्मा कथा हेबिनी कटी कटी कट आलु ए मानिनी दे तू पर मोर सोना भौणी तू कौन मो पर रागिछु। हो बाबा आज ठारू मु मो सांग मानक सहित जमार भी खेलिबा पई जीबिनी आज ना ओ तो सहित ए राजा फसते खेलिबी काहे के रागुछु कहलु। अरे तू सतर मो सहित खेलिबु अरे मु तो सहित निश्चय खेलिबी सतरी खेली हाँ आमे की खेल खेलिबा की खेल खेलिबा ए भौणी जानछु ना कालकु राजा आमे ना से बहुचोरी खेल खेलिबा बहुचोरी खेलिबा हाँ अली ता सहित आमे लुचकाली मध्य खेलिबा ना बाबा ना तू लुचकाली खेले बेले को तू मते एमिति चिमुकी दऊ मते भल लागिनी मु लुचकाली तो से खेलिबिनी। ठीक अछि मु तो कथा रे राजी चल आमे राजा फसा दे एबे आमे दी जण भइनी खेलिबा ले भौणी हाले भौणी झरी जाए बरसा पानी खेलिबा में दुई भौणी खेलिबा में दुई भौणी हसी श्रावणी झरी जाए बरसा पानी खेलिबा में दुई भौणी खेलिबा में दुई भौणी। सुनछु ना हाँ गुटे बगीचा रे दुईटी फूला केउ देव तारा मुला मुला गुटे देव तारे दुईटी फूला केउ बिरा तारा मुला मुला पातल नुपुरा नुपुरा तारा को घुमबिरा हातिर लगी तारा हे गला मत सातरा श्रावणी श्रावणी झरी जाए बरसा पानी खेलिबा में दुई भौणी खेलिबा में दुई भौणी।
आज खेल खेलिली केते मजा लागिला ना हाँ मत तो ना बहुत मजा लागिला हेले भौणी आम तो खेले निश्चय हेले पिता माता को आम ये अभिज्ञ करवाले बनी सतरी तो आम खेलु खेलु माता पिता कथा भूली जाइए हाँ चल आम माता पिता को एठी बसी अपेक्षा करिबा ठीक अच्छे ले भौणी आमर प्राणा घेना करंतु उठ उठ श्रावणी मालिनी अरे माँ तुम्हें खेलिबा को जाइछ जे जाइछ हेले सूर्य अस्त होइलाणी तुम घर को काहे फेरुन देखुना पिता ए माने जीत कला बोली मु ता सहित टिके खेलुथिली हेले जानिछ ए ना मते जाने सुनी सतरी तले पकई देइची ना पिता ना से मिछेटा से मिछ कहूची पिता अरे माँ मालिनी पिता तुम्हें दुई जन जदि सबुदिन एमती खेलुछ आओ खेलु खेलु तुम्हें कहीं एमती कली झगड़ा हेले पिता आउ जानिछ ए ना मो सब खाइबा को सब खाई देइची ना पिता से मिछ कहूची अरे माँ मालिनी पिता वो सुनाटा परा तू कहीं ताकू खाइबा को दौनी रमा पिता पिता मानिनी कर तुम सुना झियो मु कौन किछि भी नुह नहीं लो माँ तू भी सुना झियो ना ए माँ श्रावणी ए तू कौन कहूची रे माँ तुम्हें दो जन होछ गोटे बगीचार फूल हाँ माँ नहीं माँ नहीं पिता सब बिले मानिनी को अधिक भल पाती मु तो तांकर किछि भी नुह ए माँ श्रावणी अरे मालिनी अले श्रावणी नहीं मु तुम सहित जमार भी कथा हेबी नहीं लो माँ तू सबित कहना अरे मो सुनाटा परा तू जदि रुसिबो ताहेले मु आउ ना रे बा अरे बा मालिनी श्रावणी तू समिति रुसना न माँ मालिनी पिता रुसना रुसना झियालो मोर अभिमानिनी लो मोर अभिमानिनी श्रावणी अलो ए माँ श्रावणी तू रुसना लो माँ रुसना रुसना झियालो मोर अभिमानिनी लो मोर अभिमानिनी रुसना रुसना झियालो मोर अभिमानिनी लो मोर अभिमानिनी जहाँ खोजुची मुक्तते आनी देवी तोते आनी देवी जहाँ खोजुची मुक्तते आनी देवी
ମାନିବି ତୁ ସେମିତି କାହିଁକି ହେଉଛୁ ରେ ମା? ହାତେ ଧରେଇବି ଚାନ୍ଦରେ ମୁହିଁ ଛିଣ୍ଡେଇ ଆଣିଲ, ମୁହିଁ ଛିଣ୍ଡେଇ ଆଣି। ହାତେ ଧରେଇବି ଚାନ୍ଦରେ ମୁହିଁ ଛିଣ୍ଡେଇ ଆଣିଲ, ମୁହିଁ ଛିଣ୍ଡେଇ ଆଣି। ତୋର ପାଖେ ପାଖେ ସଦା ରହିଥିବି, ସଦା ରହିଥିବି। ତୋର ପାଖେ ପାଖେ ସଦା ରହିଥିବି ଲୋ। ସୁଧାଂଶୁଲେ ଖୋଇ ରୁଷି ଯାଉନି, ରୁଷନା ରୁଷନା ଝିଅଲୋ ମୋର ଅଭିମାନିନୀ ଲୋ, ମୋର ଅଭିମାନିନୀ। ରୁଷନା ରୁଷନା ଝିଅଲୋ ମୋର ଅଭିମାନିନୀ ଲୋ, ମୋର ଅଭିମାନିନୀ। ଆଲୁ ମା ଶ୍ରାବଣୀ, ଏ ମା ମାନିବି ବାପା तुम सुनालो माँ। श्रावणी, ହଁ ପିତା तुम्हें परा मो सुनाटा तुम्हें जदि दुई भौणी गोटे सांगे खेल गोटे सांगे तुम्हें सेमती झगड़ा कले हम ନାଇଁ ପିତା ନାଇଁ ପିତା। ଦେଖ ମୋର ଭୁଲି ଯାଇଛି, ମୁଁ ଆଉ ଏମିତି ଦୁଷ୍ଟ କେବେ ବି ହେବିନି। ଆଲୁ ହଁ ତୁ ବି କାନ ଧରୁନୁ। ନା ମୋର ତ କିଛି ଭୁଲ ନାହିଁ, ଆଉ ମୁଁ କାହିଁକି କାନ ଧରିବି? ଦେଖିଲ ସେ ତ ଜମାରୁ ବି କାନ ଧର। ହଁ ମା ମାନିନି ତୁମେ ଦୁଇ ଜଣ କାହିଁକି ଏମିତି କଳି ଝଗଡ଼ା କରୁଛରେ? ହଉ ମା ମାମା ସେମିତି ଭଲ ନୁହେଁ। ଠିକ ଅଛି ମା। ଯେକୌଣସି ଖାଦ୍ୟ ହେଲେ ବି ସାଗର ବଣ୍ଟନ କରି ଖାଇବାରେ ଜାଣ, ସାଗର ଭାଗ ବଣ୍ଟାଇ ଖାଇବ। ଠିକ ଅଛି ମା। ପିତା ହେଲେ ମୁଁ ଆପଣଙ୍କୁ କିଛି ଉପହାର ମାଗିବାକୁ ଚାହୁଁଥିଲି ପିତା। ପିତା कौन कहूँ मानिनी ଶୁଣିବ ଆପଣ? ପିତା मानिनी ମୁଁ ସାଙ୍ଗସାଥି ମେଳରେ ସେ କୁସୁମ କାନନ ଫୁଲ ଉଦ୍ୟାନ ବୁଲି ଯିବା ପାଇଁ ଚାହୁଁଛି ପିତା। अरे माँ मानिनी ପିତା तू ए चाहे खेली बुली रही अच्छु पुणी कहूँ उद्यान को जीवाई। ହଁ ପିତା ମୁଁ କାଲି ସାଙ୍ଗସାଥି ମେଳରେ ସମସ୍ତଙ୍କୁ ମୁଁ କଥା ଦେଇଛି, ସେଥିପାଇଁ ମୋତେ ଯିବାକୁ ପଡ଼ିବ ପିତା। ନାରେ ମା ସେ ଉଦ୍ୟାନରେ ବହୁତ ଜୀବଜନ୍ତୁ ବାଘ ଜୀବଜନ୍ତୁ ଅଛନ୍ତି। ପିତା ତୁ ଜାଣିନାନି ମା ପିତା ମୁଁ ଏକୁଟିଆ ଯିବିନି, ମୋ ସାଙ୍ଗସାଥି ସହଚର ମେଳରେ ମୁଁ ସାଥିରେ ଚାଲିଯିବି ପିତା। ତୁ ସାଙ୍ଗମାନଙ୍କ ସାଥିରେ ଯାଉଛୁ ନା? ହଁ ପିତା। ତାହେଲେ ବିଳମ୍ବ କରିବୁନି ଲୋ ମା, ହଁ ତୁ ଶୀଘ୍ର ଯାଇ ବେଳ ଅସ୍ତ ହେବା ଯାଏ ଶୀଘ୍ର ଫେରି ଆସିବୁ। ଠିକ ଅଛି ପିତା। ସ୍ୱାମୀ ଶ୍ରାବଣୀ ମଧ୍ୟ କିଛି କହିବାକୁ ଚାହୁଁଛି। ଶାନ୍ତି ଆରେ ମା ମାନିନି ପିତା ମାନିନି ତ ଚାଲିଯିବ ତା ସାଙ୍ଗମାନଙ୍କ ସହିତ ଖେଳିବା ପାଇଁ, ଆଉ ମୁଁ କ'ଣ ଏଇ ସାହସ ପ୍ରସାଦରେ ଏକୁଟିଆ ରହିବି? ତେଣୁକରି ମୁଁ ବି ତମକୁ କହୁଛି ଯେ ମୁଁ ବି ମୋ ସାଙ୍ଗମାନଙ୍କ ସହିତ ସେଇ ଝରଣା କୂଳକୁ ବୁଲିଯିବା ପାଇଁ ଚାହୁଁଛି। ନା ପିତା ନା, ଏଇ ଦୁଷ୍ଟକୁ ଜମା ବିଦା ଦିଅନ୍ତୁନି। ହଉ ମୁଁ ବି ତୋ ସହିତ ଜମାର ବି ଯିବା ପାଇଁ ଚାହୁଁନି। ଆରେ ମା ନା ଓ ସୁନାଟା ପରା ତୁମେ ଏମିତି କାହିଁକି ହେଉଛ? ଯିବୁ ରେ ମା, ତୁ ବି ଯିବୁ ଯେତେବେଳେ ମାନିନି କହୁଛି ତାଙ୍କ ସାଙ୍ଗସାଥି ସହିତ ସେ ଉଦ୍ୟାନକୁ ଯିବା ପାଇଁ ତୁ ବି ଯିବୁ ଲୋ ମା। ସତରେ ପିତା? ହଁ ମା। ଆରେ ମା ମାନିନି ତୁ ଜମା ସେମିତି ହନିଲ ମା। ଦେ ତୁ ତ ସାଙ୍ଗମାନଙ୍କ ସହିତ ଯିବୁ, ଆଉ ମୁଁ ମୋ ସାଙ୍ଗ ସହିତ ଯିବି। ଏବେ ହେଲା ତ? ହଉ ଠିକ ଅଛି, ଏବେ ହେଲା ଭଉଣୀ। ତାହେଲେ ଯିବା ବି। ଆରେ ମା ଶ୍ରାବଣୀ ହଁ ପିତା। ତାହେଲେ ତୁମେ ଡେରି କରିବନି, ଶୀଘ୍ର ସୂର୍ଯ୍ୟ ଅସ୍ତ ହେବା ଯାଏ ଘରକୁ ଫେରି ଆସିବ। ଠିକ ଅଛି ପିତା, ମୁଁ ସୂର୍ଯ୍ୟ ହେବା ପୂର୍ବରୁ ଏଇ ଘରକୁ ଚାଲି ଆସିବି। ଆରେ ମା ତାହେଲେ ଆମ୍ଭେ ଯାଉଛୁ, ତୁମ ଅପେକ୍ଷାରେ ରହିଥିବୁ। ଠିକ ଅଛି ପିତା, ଏବେ ଆପଣ ଯାଇପାରନ୍ତି। ମହାରାଣୀ ଶାନ୍ତିଲତା ସ୍ୱାମୀ ତାହେଲେ ଆମେ ବିଶ୍ରାମ ନେବା। ଠିକ ଅଛି ସ୍ୱାମୀ, ପିଲାମାନେ ଯେତେବେଳେ ବୁଲିଯିବା ପାଇଁ ସେମାନଙ୍କର ଇଚ୍ଛା କରିଛନ୍ତି ସେଥିରେ ଆମେ ବାଧା ଦେବାନି। ଏ ମା ଶ୍ରାବଣୀ
एमा मानिनी हाँ माँ आजिकल दुनिया भल नहीं रे माँ हेले ठीक समय रे खेलिब और ठीक समय रे घर को फेरी आसिब कहीं ना तुम्हें दुई जन को टिके ना देखिले मुझे धरी धरी पारे ठीक अच्छे माँ कहीं ना माँ तुम्हें दुई जन होते आम गोटे बगीचार फुल हेले आम जाऊँ शीघ्र फेरी आसब रे माँ ठीक अच्छे माँ आम शीघ्र फेरी आसबू ठीक अच्छे अरे माँ शीघ्र फेरी आसब ताहले सब खाइबा खाई देइछु अरे तू किछि भी रखिनु ना हेले मते बहुत जोर भोग लागुची एबे मु केमिति करबी कहनो चल आमे एठी किछि समय खाइ दबा होता तापर चाहिँ फुलौदानको बुलिबा पई जिबा ठीक अछि चल चल भौणी